खाना ले आओ। बैठी ले आवतानी जल्दी। अरे लो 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 जल्दी जल्दी खा जल्दी थोड़ा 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 अरे थोड़ा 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 अरे ये कैसे आवत रू? हम मरद है कि कुत्ता है? कुत्तों से गल गुजरल तू लोग के हाल हो गई बा। अरे तो कैसे ले आवत रू? सब रास्ता हरो हरो गिरता। तो का करी आय गइल रह थाली पीटे कि कोरोना भागी अनतिया कोरोना ना भागल आ हमर है थारियो टूट गइल भट ऊ जन थाली टूटल से टूटबे कइल आ दोबारा गइला फिर गइला ले देले आय कि बेरोजगारी भागी आय बेरोजगारी भागल नौकरी मिलल नौकरी मिली आय थारिया फिर टूट के चलैला फिर देखो ना कोनो उपाय करो, हमें में ना खाइम। हमरा भी कोई उपाय नहीं है एही में खाए के पड़ी हई टूटल चुअल थाली में। देखो ना कोनो बर्तन हो तो ले आवो ना। हम नहीं जानत। देखो बात मानो, किसिया मत ले आवो जा। ये लोग थरिया तोड़िया लोग हमनी के जाइम जाइन कर सफाइया करे थरिया तोड़ा चला थरन मिल गई नौकरी। बात तो ठीक है कहती है। जब कुछ होता था थाली पीट, सब थाली पीट पीट के तो तोड़ देनी हम। अब तक खाही के पड़ी चुअल बर्तन में। ले लू लो खा ई लोटा में सब्जी रोटी ले आवत रू। त एही एगो बर्तन बचल बा एही में खाए के पड़ी। ई लोटा में सब्जी रोटी कैसे तोड़म हम? तू जाना जब गई रहा थरिया पीटे तो ओ गरी ना बुझात रहे। आ सुन ल खा के जहिया नौकरी तहिया लागी से लागी फार्म निकली से निकली बेसन घोर देले बानी आ जाके बाजार पर दुकान लगावा चुपचाप आ पकौड़ा बेच के आ जोन पैसा मिली नु ओकरे से थाली किन के ले आई हमरा घर खातिर। अब हम बीए क के आ पकौड़ा बेचम तो ठीक लागी? तो ये हमरा से का पूछा तारा? सरकार से पूछा जाके। चल है जल्दी खा खा। तो सुन लो कान खोल के, जैसे खा तनी लोटा में वैसे ही वोट मारम नोटा में।